ओ सब ला मैं नइ जानों टेंगना भाई, मोला धान मिसना हे माने मिसना हे। मैं पइसा कमाहाँ तभेच मैं जाहूँ एकरा, नहीं तो मोर निपोर नइ जाए। जा ना रे पगला, तैं घर में घुसरे रही कुकुर बरोबर, तहाँ ना धान मिसा जही। बलाबे तेतना टाइम तो आवाज नहीं, धान मिसा गे तो धान मिसा जात हवस। हाँ। अइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कइसे डेमचुल भाई, अब तो तोर सफ्फा काम बूता हो गे, अब तो चल ना गा घूमे जाबो कोनो कती। अरे टेंगना, तहूँ ला देखथों ना यार, तैं एकदम जल्दबाजी में रहिथस। अरे थोकन रुक ना रे भैया, डोकरी दाई ला आन दे, तेकर बाद जाबो घूमे ला। डेमचुल भाई, तहूँ ला देखथों तो कतना बेर हो गिस ने कहत हवच, अब डोकरी दाई के सब धान ला तो मिस डारेन, अब चल ना रे भैया, टाइम होवत हवय। अरे रुक ना रे डोकरी दाई से पइसा वइसा लेबो, तेकर बाद जाबो। अरे धान ला मिस डारेन तो पइसा वइसा ला नइ लेबो का रे? अरे हाँ, हाँ, डेमचुल भाई, पइसा ला तो लेना हे, वही पइसा म तो पिकनिक मनाबो गा, कतिक महूँ भुला गे रहें। अरे डोकरी दाई ह अउ थोरी कुछु बूता ला करवाही। अरे नइ करवाय रे टेंगना, तैं ओ सब के चिंता काबर करथस यार? अरे नइ करवाय, मैं तो हवं ना। त ले ना त डेमचुल भाई, तैं पइसा ला लेके आबे, मैं ह चलत हवं। अरे रुक ना रे, ओमा का जल्दबाजी करथस? दूनों कोई एके संग जाबो, डोकरी दाई ला तो पहिली आन दे। अउ कइसे रे, पूरा धान ह मिसा गे, अउ डामर ह अभी ले नइ आय हवय। अरे मैं तो बोले रहें डेमचुल भाई, डामर भाई ला, अब काबर नइ आइस तेला तो मैं नइ जानंव। अरे का हो गे डामर ला, तेकर दाई लेके कुछु काम बूता म आजकल ध्यान नइ देवत हे। अब वो सब ला मैं नइ जानों डेमचुल भाई, जल्दी बला ना निपोर, डोकरी दाई कहाँ हे तेला जल्दी बला तैं ह। कइसे डेमचुल भाई, सफ्फा धान ला मिस डारा गा, अकेल्ला अकेल्ला निपोर। वाह, वाह बेटा, अकेल्ला अकेल्ला मिस डारे कहत हवस। एती निपोर हमन के धान के मिसत ले हालत खराब हो गे रहिसे, अउ तैं अकेल्ला अकेल्ला मिस डारे कहिके ताना देवत हस। मैं तो जानत हों डेमचुल भाई, अकेल्ले अकेल्ला पइसा ला धरहूँ कहिके मोला नइ अगोरे हे तुमन दूनों कोई। कइसे टेंगना भाई? कइसे टेंगना भाई, मोला बला ले हे निपोर, तुमन अकेल्ला अकेल्ला मिस डारे, ठीक नइ करे हवा। अरे वइसे बात नो हे डामर भाई, अरे तोला तो कहे रहें भिनसरे 5 बजे आबे, त हव कहे जाव, तैं नइ आए त हमन का करिन रे भैया? अरे डोकरी दाई ह जिद करत रहिसे, मिसा मिसा कहिके गारी दिसे, त भिड़ गेन, मिसा गे त का करिन? ओ सब ला मैं नइ जानों टेंगना भाई, मोला धान मिसना हे माने मिसना हे। मैं पइसा कमाहाँ तभेच मैं जाहूँ एकरा, नहीं तो मोर निपोर नइ जाए। जा ना रे पगला, तैं घर में घुसरे रही कुकुर बरोबर, तहाँ ना धान मिसा जही। बलाबे तेतना टाइम तो आवाज नहीं, धान मिसा गे तो धान मिसा जात हवस। हाँ त निपोर, मोला एक कन अगोर ले रहिते त काय हो जातिस निपोर, एक कन अगोर ले रहिते त तुम्हर का घाटा हो जाए रहितिस? अरे डामर, वइसे बात नो हे रे, हमन अगोरत रहेन रे भाई, अब डोकरी दाई ह जिद्दी करके मिसवा दिस त काय करिन? लेवा त ठीक हे, मिस दे त महूँ ला पइसा दहा ओमा के। वाह बेटा, बड़ा आज पइसा वाला बनत हस, हमन मर मर के मिसेन अउ तोला ओमा बांटा दिन। ये कोन जगह के नियाय तेला तैं ह तो बता। कइसे टेंगना भाई, बला ले हस मोला बांटा देवा निपोर, अउ सब ला मैं नइ जानों मैं ह। अरे डामर, अरे कल मिस लेबे ना भैया अघवा के रे, अरे तैं ह अकेला मिस लेबे कल के धान ला, लेकिन भाई वइसना नइ होय रे, घर म गारी दिही, पइसा तोला दे देबो ता। हाँ, हाँ, निपोर, मैं जानत हों तुमन के चाल ला निपोर, एकरे बर नइ आंव मैं तुमन के संग म। आज के बाद मोला झन बुला, थ्रेसर म धान उन मिसे बर रही ता। ओहो, तहूँ हर ले रे पगला, ले लेबे पइसा, निपोर नाराज हो जाथस। कइसे रे डेमचुल बेटा, धान मिसा गे रे? अरे डोकरी दाई, हव, हव, वो सब धान ह तोर मिसा गे। अब ले जल्दी जल्दी पइसा ल दे अउ हमन जाबो। अरे टेंगना बेटा, हव रे, तुंहर पइसा ल दहां, लेकिन मोर एक ठे अउ काम कर देता रे। अरे डोकरी दाई, अब हमन कुछु काम ला नइ करे सकन रे भैया, दुए झन म हालत ह खराब हो गे हमन के। अब पइसा ला जल्दी दे, हमन जाबो। लेवा ना रे डेमचुल बेटा, आए हा त कर देवा रे, एक कन काय हो जही, मोर एक ठा काम ला कर देता त बन जातिस रे भैया। आजे तो आए हा, कल मत आहव का करहा। कइसे रे टेंगना, करबो का रे? अरे नाही डेमचुल भाई, नइ बने गे, करत अभी टाइम नइ हे हमन सो। अरे लेवा ना रे बेटा हो, अपन डोकरी दाई के बात ला मान के एक काम ला कर देवा रे, काय हो जही रे, अपनो डोकरी दाई के बात ला तो रख लेवा। अरे डोकरी दाई, बिहन्ना के हमन खाए हुए नइ हन, खाली पेट आए हन ना, अब्बड़ जोर से भूख लागत हे। अरे नइ सकन रे भैया अब काम करे ला, ले पइसा ला दे भाई के जल्दी जल्दी हमन घर जाबो। लेवा रे भैया, अब नइ सकत त जावा, काय करहा रे भैया, अब कल आहा त कर दिहा। अरे पगला हो, डोकरी दाई एतना जिद्दियात हे त कर देवा नहीं यार, डोकरी दाई ह कुछु नाश्ता ले आही तुमन बर, ओमा का, कइसे डोकरी दाई? हाँ, ए बात ठीक करे हे डामर बेटा, लेवा ना रे टेंगना बेटा, कर देवा रे कहीं, ए रे डामरो बेटा, तीन झन कर लिहा त जल्दी हो जही। ले त डोकरी दाई, एतना जिद्दियात हे त कर देबो, इसे का काम हे तेला बता। अरे नाही डेमचुल भाई, नइ सकावय गा, अब काम हे खेत के निपोर। ले ना रे पगला, डोकरी दाई एतना जिद्दियात हे, कर देथन, थोकेच कन होही तभे कहत हे। अरे हव हव रे बेटा, थोकेच कन हे, लेवा ना थोकन कर दिया। अरे वो का काम हे बताओ? अरे खेत म थोकन करपा माढ़े हे, ओही ला मिस देता रे, काबर ना आजकल धान चोरती होगे, करपा ले लेके मिस देवत हे। कोन खार के तोर धान ह बचे हवय डोकरी दाई? अरे डामर बेटा, बहरा खार के ना धान ह बचे हवय करपा। अउ ओ खार म तो जानत हवत हे कत्ता चोरी होथे तेला। अरे हाँ, हाँ, डोकरी दाई, ओ खार म तो अति चोरी होथे। लेवा रे भैया, मीस देथन थोकन डोकरी दाई के धान ला, तहाँ चल देबो, ओमा काय होही? ले त डोकरी दाई, एत्ता जिद्दियात हवत त जावत हन, लेकिन खाए बर लाबे निपोर, अति जोर से भूख लगत हे। लेवा, चला, चला बेटा हो, मैं तुमन मन खाए पिए के बना के लात हूँ बढ़िया वाला पकवान। का यार डेमचुल भाई, तहूँ ला देखथंव त फंसा देथस निपोर। अरे नहीं रे मादरखोर, थोकन दिमाग लगा। अरे डोकरी दाई एत्ता जिद्दियात हे त करे म काय जाही हमर रे? अरे थोकन कर देथन रे भैया, बिचारी एत्ता कन जिद्दियात हे त। मोइच भर नहीं कहे, डामरो ह कहिस हे, मोइच भर ला झन कही, अकेला डामरो ल कही जे कहना हे ते। अरे लेवा ना बीड़ू हो, तुहू मन ला देखथंव त यार, वइसे बात ला लेके धरे रहिथे। अब चला निपोर, जाहा त जल्दी लेके ओती गाड़ी ला। आधा तो तुंहर भाषणे म निपोर टाइम ह निकल जाथे रात दिन। कभू जादा होय धान ह बेटा हो, बताहा तुमन ला मैं दुनों कोई ला। अरे डेमचुल भाई, टेंगना भाई कहाँ हवय गा? अभी ले नइ आहे निपोर, कहाँ पिछुआए हवय? अरे आत होही ना रे डामर, अरे ते चिंता काबर करथस रे भाई? अरे चिंता नइ करत हों डेमचुल भाई, मोला डाउट जावत हे टेंगना भाई ऊपर, निपोर आही धन नहीं तेला मैं किथंव। अरे आही रे आही, टेंगना कई दिन ना त आबेच करही। का हे ना डेमचुल भाई, टेंगना भाई भूख म मरत हे निपोर, मोला नइ लगत हे टेंगना भाई आही कहिके। तहूँ अबे का का सोचत हस रे डामर, देखथंव त। अरे चला रे भैया, जल्दी जल्दी ओकर आय ल पहिली करपा ला सकेल डारिन। अरे रा न डेमचुल भाई, टेंगना भाई ल आन दे तहाँ करबो निपोर, नहीं त दुए झन फंस जाबो। फिर देखा बे पूरा खेत म भरे हवय एतका धान ह। अउ डोकरी दाई ह दू दाना कहिके निपोर भेज दिस, अउ टेंगना भाई ह जानही ना त निपोर देखबे अभी बोमियाही ते ह। अरे ए ह कते टाइम लगही रे पगला हो, तुहू मन ह टेंशन लेत रहिथा। अरे ए ह काय साले ला चिड़ी अंगठी के कमा ले हा। कइसे डेमचुल भाई, डोकरी दाई ह त इत्ती कन धाने कहे रिहिस गा, ए तो निपोर पूरा खेत ह भरे हवय। अब मैं ह का करंव रे भैया, पूरा खेत भर ह धान ह भरे हे तेला। अरे मैं ह थोरी खंदेंव अकेल्ला, तुहू मन तो आए रे भाई। मोर निपोर आहे, मैं कहाँ आए हंव डेमचुल भाई, तुही मन तो खंदे हव निपोर दुनों कोई, मैं नइ सकंव निपोर, मोला अब्बड़ जोर से भूख लगत हे, डोकरी दाई खाना लेके नइ आए अभी ले। अरे ले ना रे पगला, डोकरी दाई खाना लेके आही त खा पी के भिड़बो, ओमा का हे? अब बात ला करे हन त रख लेथन बात ला रे डोकरी दाई के। हाव, हाव बीड़ू, डेमचुल भाई बात सही करत हे। अरे बात करी डारे हन डोकरी दाई सो करबो कहिके, ते बात ला रख लेथन रे भैया, का मुंह ला गवाबो सोझे। ले त डेमचुल भाई कहत हव तुमन त कर ला, लेकिन मैं खाए बिना छुआव नहीं, बता दे रहिथंव। अरे हाव, हाव ना रे पगला, ले खा लेबो तेकर बाद करबो अब, ठीक? हाव डेमचुल भाई, ते कहत हस ले, लेकिन डेमचुल भाई ये तो बीड़ाव नहीं बंधा हे गा, पूरा करपा के करपा माढ़े हवय। अरे ई तो महूँ सोचत हंव रे टेंगना, ये डोकरी दाई पूरा करपा करपा माढ़े हवय। आई मार निपोर हमन ला मिसे ला कहि दे हवय, एला कइसे मिसबो तेला तइहा बता ना। अरे बीड़ू लोग, तुमन ओ सब के टेंशन लेवा, मोला बांधे के 20 साल के तजुर्बा हे साले ला, तुमन देखत तो रहा मैं कइसे बांधथंव। निपोर बांधथस, आदमी भूख म मरत हे, तोला बांधे के तजुर्बा सूझत हवय। अरे बीड़ा बंधाई के टेंशन तुमन झन लेवा न रे पगला हो, मैं ह बांधूंगा ना यार, तुमन काबर टेंशन लेथा? अइसे बांध बांध के फेंकूंगा साले को, सीधा टेसर के मुंह में जाके घुसरेगा। ले ले रे भैया, देखा मैं कतना कन ते पहलवान हस ना, ते तेला मैं देखा निपोर। कइसे रे बेटा हो, अभी ले तुमन नइ भिड़े हवा रे धान ला मिसे ला? अरे डोकरी दाई, ते खाए पिए के लाए नइ हस त कइसे भिड़ देबो तेला बता, अब्बड़ जोर से भूख लागत हवय। हाँ डोकरी दाई, खाए पिए के पहिली लाए हस तेला दे, जल्दी खा पी लेथन तेकर बाद भिड़बो। अरे ओ का हे ना डेमचुल बेटा, मैं देखे आए रहें रे, अरे खाना अभी बनत हवय, तब तक तुमन चालू कर लेवा काम ला, ओही ला देखे आए रहें, चालू करे धन नहीं कहिके। लेवा मैं खाना पीना ला बना के लावत हंव। का ते तो मार देबे डोकरी दाई निपोर, मैं तो भूख म मरत हंव, मैं नइ सकंव, मैं जात हंव घर। नाही, नाही टेंगना बेटा, अब आए हा त मिस लेवा रे, इतना कन डीजल ला जला के लाए हा ट्रैक्टर ला, अब मिस देवा ना रे बेटा हो, काय होही? अरे डोकरी दाई, देखा त तोर खेत म निपोर करपा ह बीड़ा नी बंधाए निपोर, एला कत्ता बेर म हमन सकेल के करबो, तेला तो बता। हाँ, तुहू मन इत्ती तीन तीन झन आदमी होके ये नइ सका रे, इत्ती कन काम ला हमर जमाना म साले ला हमन कतना कतना काम ला कर देथन। ए तरह पहलवान बेटा होके तुमन नइ सकत हवा। वो सब ला मैं नइ जानव डोकरी दाई, मैं जात हंव खाना खा के आत, तेकर बाद मैं करहां। ले ना रे बेटा, मैं ह तो बना के लावत हंव, तुमन काबर टेंशन लेथा रे? ये दे देख, अब तुमन ह मिसा रे, भगवान ही तो भाग गे। अरे डोकरी दाई, दू झन म नइ बने धान ला मिसत। अरे ले ना डोकरी दाई, जा ना हमू मन बर खाए पिए के ले आ, तब तक टेंगना भाई आ जही त हम मिसबो धान ला। लेवा त रे, मैं तुमन बर जल्दी बना के लावत हंव खाना। कइसे डेमचुल भाई, कइसे गा टेंगना भाई आही धन नहीं निपोर, मोला त नइ लगे टेंगना भाई आही कहिके। अरे आही ना रे पगला, आही, ओ खाए बर गए हवय, ओ नइ आव कहिके थोरी कहिसे। हाँ, ले त ले, देख लेथन रे भैया, अब आही त। वइसे डेमचुल भाई, त तोर घर के सब धान उन मिसा गे, बढ़िया गा? हाँ रे, हमर घर के सब धान मिसा गे वो, का हे ना, सोसाइटी खुलही त धान ला लेगबो, वही ला अगोरत हन, सोसाइटी कब खुले त धान ला देबो कहिके। तोरे तो मजा हे डेमचुल भाई, मजा हे एकदम निपोर। अबे पगला, तहूँ ला देखथों ना रे, त एकदम कॉमेडी म आ जाथस कोनो बेर। अरे डेमचुल भाई, टेंगना भाई कइसे नइ आवत हे गा? मैं देख के आंव का एक कन घर ले? अरे नइ जाए ला लगे रे देखे ला रे, ओहा आही रे, आही त टेंशन काबर लेथस रे? मोला तो डाउट जात हे टेंगना भाई ऊपर, ले ना मैं देख के आवत हंव डेमचुल भाई। हट रे मादर खोल डामर, तहूँ भाग गे। अब पता नहीं आहा धन नहीं ते, मोला नहीं लगत रे भैया, अच्छा फसान फंसा के भागथा रे सारा बेटा हो मोला। मैं का करहूँ निपोर अकेल्ला एकर रही के, महूँ जावत हंव घर, पड़े रही निपोर ट्रैक्टर हा एकर। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।